धन्यवाद, धन्यवाद। कोई गंगा जल में नहावत है, कोई काशी अयोध्या जावत है, कोई गंगा जल में नहावत है, कोई काशी अयोध्या जावत है। हम तुम्हारे पद पंकज पर ही यह तीरथ राज ने भेट दिया। गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया, यह मन का मैल निकल ही गया। सतसंग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि हो मृत है। सतसंग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि हो मृत है। नहीं काल भी बाध सके जिसको, नहीं काल भी बाध सके जिसको, यह जन्म मरण दुख दूर भया। गुरुदेव तुम्हारे दर्शन। बोलो सेवालाल महाराज की, जगत गुरु रामराव बापू की जय। बोलो प्रेमसिंग महाराज की जय। दारू पिणाऱ्या आपल्या बापांचा। एंदू नाटो मारत देव रे कोणा। पण बाबो, कोई मारेती करेती काई कतराई पोथी वाचो, पुराण वाचो, एती मनक्या बदलते रच, पण बदल केरो पडच, जे जीवने माई वागणूके माई, नाहीतर आपण देखाचा काई काई मनक्या अतरा सेवालाल नाक, म्हणजे जय सेवालाल जोरतीन कच, काई मणकान गॅप पडच आबो। सेवालाल कतराई जोरतीन बोले, तो फरक पडच क पडेनी, एर गॅरंटी छे। पण याडी बापेर जर सेवा कीदे, मन वाट मुको लोक चल जाय घर, लोक आन बेसगे, कारण लोकन मालमच ई पहिल्यांदाच मोटरेला असो आहे असो। काही काही लोक जसे बेटेच म्हणजे हसरेही कोनी अन बोलरेही कोनी, फक्त टक देखरे जाणू ई नेमका काही काही बोलरोच। याडियो, आपण देखरेचा वेदेमाई लखनच, ज्या माऊलीचा उजवा पाय, जे याडीरो जमळ पग, पगे कनेर अंगुठा, अंगुठा कनेर आंगळी, जर अंगुठापेक्षा मोट रिदी, डबल सांभळो, जे याडी जमळ पग, पगे कनेर अंगुठा, अंगुठा कनेर आंगळी, जर अंगुठापेक्षा मोट रिदी तो ऊ बाई घरेन, समाजेन, धणीन, पतीन, म्हणजे परिवारेन घातक रच। देखू याडी पग चालू कर दिली सर। काहीच हो जिंदगी में, ये काल का हथियार है, चम चम चमक कर आएगा। तार कतरी भावकी मोट छ, करंताणी बाबू भावकी जोरे पर्या तांडे माई एक एक लोकूप अन्याय मत कर। रावण सरीकी सूर की मुंडी जमीन में घुस गई, भर जिंदगी का नाश हो गया, बात आखिर फंस गई। अरे जेर घर आपण देखरेचा बाबो, अरे सोनेर माल वेत्ते, आज उंदूर छिच्या पर भिकार चोट वेगे। अन जेर घर काई छे, लोकू घर साल भरते ते उंदूर छिच्या पर नोकरी लागे। का? कारण शिक्षण। कनाई रामराव बापू को कोनी की लिंबूती बीमारी बेसच करंताणी। आपणे माते माई जुवन आवडेनी बापू। रामराव बापू खुद केमेलोच, कनाई जगदंबा याडी मार सपनेम कोनी आई, कनाई जगदंबा याडी मन भेटी कोनी, पण म इमान इतबारीती जगदंबा भक्ती करू छू। सामर्थ्य अंगी येते, जे जे ते घडते। काही काही लोकच महादेव गांजा पिदो, लोकच महादेव विष बी पिदो, भगवान भोलेनाथ विष बी पिदो। तू कमीत कमी एंडोसल्फान एकान झाकण तो पचान दे। म्हणजे भ्रम वेगो लोकरो आज। सोशल मीडिया आवगो, देव छेई। अरे तारी, देव छेई? अरे बायोलॉजीचा नियम आहे, बायोलॉजीचा नियम आहे। Chemistry, biology, physics. आपल्या समोर अनिल भाऊ गोपीचंद राठोड साहेब, क्या भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य नांदेड जिल्हा, क्या बात है। अण्णा हजारे आठवण आवगी बाबू आज लोकपाल, हा? मागचे आहे का अजून? शांताबाई अनिल भाऊ राठोड, धन्यवाद। भोकर, म्हणजे नाव कोणतं आहे मला हे नाही समजून राहिलं। हे आंगेरचं का लारेरचं? दोईचं काही 100-100 रुपया दिने। आता देवारूम रिटर्न कॅलेंडर तो बाबू, तम पार्सल करते जाओ, म्हणजे तम आब पोस्टमन नाई काम करो तम। ओके, तब्येत गिब्येत एकदम ओके छ। काई बीपीर गोळी गिळी शिकायत छेनी। ओके, भजन करीच भाऊ। नाही तर काई काई मनक्या काईच खायनी, दनभर छळी नाई खावच, शहरे मा देखो तम। अन सांजवेळा परभाती रामदेव बाबा। तू एवढी आन देख बेन भोकरे सामू, दनभर निंदाण करनताणी। बाजे गोदडी रिदी नाई रिदी तर 5 मिनिटे माई नींद लाग जावच बाबू। ई रामदेव बाबा कोनी, रामदेव बापार बाप छ बाबू उपरे हो। अन काई काई शहरे मा भाई मनक्या निंदेर गोळी खावच, रातभर सोईनी, मुझे नींद न आए। हो, कपडे धोऊन पाये हो। येरो आवाज म्हणजे रानू मंडेलच। येरे सारू नगाळ कर मेली गो, याच्यासाठी नगाळ कर मेली गो। औषधन उतारीत आणि आहे मोठी, फुटगो मारो नशीब येड आज खोटी। सोटी पकडन मारियाला घेऊन गो, येरे सारू नगाळ कर मेली गो। पूजाताई दत्ता जाधव बाबू, धन्यवाद। 100 रुपया। पूजा दीदी, पुस्तक घेऊन जा, कारण मेल्यानंतर बाबू जिंदगी काही सोबत येत नाही। ये रे सार। काही 100 घे, पण ईशा डान्सरचं एखादं गाणं म्हण। ते रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोटाचा गोळा तुला खायला देते, खायला देते। ई काई गोरमाटी छी। ये माई फक्त बाबो म एकलो गोरमाटी छू, ईच बाबो जय भीम is equal to Annabhau Sathe, Santosh Bhau Amte. येर पत्नी मार शाळे पर्या टीचर करनताणी कॉन्व्हेंटे पर्या। आपण उद्योगी महाराज आहो। इच पांडुरंग राऊत नावी समाजेर, संत सेना महाराज। ई गोरमाटी नावी छे, ई मराठी नावी छ। पण येर सवाई काहीच भागेनी आपण। याडी बाप मरगे तो येंदूनच बलावून आंगच। वाया रिदो येंदूनच बलावून आंगच। 15 जणेन येंदूनच केवून आंगच। 200 नाही 300 घे, पण आमचं भादरून दे। पण मग कमी पडगो। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है। एवढं दिल हलकट नाही, दिल तो पागल है, लड़का दीवाना है। जमळी गावात दिल तो पागल है। एक वर काही को तम सक लोक बेटे छो, शांतपणेती कार्यक्रम सामोरे छो। ये तीनच बालबच्चा हुबे छ, ये बीजेपी, शिंदे गट, अजित दादा। अजित दादा चलो गो बाबो, तो महाराष्ट्र माई एफआयआर कोनी होयो। करनताणी विनंती करू छू म, कोई राजकारणी बेटे वे चालले का पिवळा ड्रेस वाले भाऊ? जमो कोनी? मुन्नी बदनाम। कत? 5 मिनिटं बेस होतं। बेसून जागी। पब्लिक को तमा, म तमेन मुतेन चान्स दिनो तो नी। पच केनी टाइम दे मेले छो काई भाऊ, केनी काई मोतेर मीटिंग अजित दादार भेटेन ऊपर किंवा मोदी साहेबेर फोन आवगो, जाव पटकन, चल पटकन। तुझे मिर्ची लगी। मैं क्या करूं? देखे, चार पाच मनक्यान खुंदन मत जाय सांगू अंग। लेणो देणो काईज रेनी, पंक्ते माई बाई मनक्यार पंक्ते माई, वहिनी भाजी लीची काई, वहिनी पोळी लीची काई। अबे वो डोकरा मरगो होता नूण वाळणी। बायाच्याच पंक्तीत, कारण खाना खराब करनाके तांडे माई राजकारण सत्यानाश वेगो। सात सात नायक वेगे एक एक तांडे माई। हम वेगळो तीज पेरावचा, मरीसनी झडी टाइमे पर्या। कारण तांडेरो नायक स्वाभिमानी गावत, नाही तो कतरी कतरा पाडन आवत, नाही तो कतरी कतरा पाडन आवत। डोकरेती मार लायक मनसे बाई, तंग लोगो तारो गोरमाटी। अरे ठोकरेती मार लायक मनसे लाई। सन्मानित भाऊ उत्तम राठोड, बाबू जेलर पोलीस, क्या बात है, संभाजीनगर, 100 रुपया। शीलाताई संदीप राठोड पोती, 100 रुपया। धन्यवाद बाबू। म विनंती करू छू की सेवालाल महाराजेर कॅलेंडर लेन जाओ बाबू, पोलीस वाले भाऊ या समोर। मी जाफराबादले आवाचा। पेरे पाटील माझे मित्र आहेत। संदीप भाऊ, बंजारा भाषेतली ग्रामगीता दे। पोलीसवाले आहेत भाऊ। चेहरा वाटतो ना कंती की काही ना काही क्वालिटी छच। पोतो याडीरो। मोटो पोतो। पोतो मोटो। मोटो पोतो। हावनी, उत्तम भाऊ चिरंजीव, सातबारार वारसदार, is equal to police, बरोबर, संभाजीनगर। पहिले औरंगाबाद, आब औरंगाबाद के तो FR वच, कारण संभाजीनगर काही असे ना, एसटीम बेसे की संभाजीनगर रिदो की औरंगाबाद रिदो, बस स्टँड तो ऊच नी। नामदार संभाजीनगर। पण संभाजीनगर, ओके। मी आता गणपतीन जाफराबादे माई बाबू, ओतच बाजूती। आणि ते पेट्रोल पंप कोणता प्रसिद्ध आहे? संभाजीनगरचा बाबा पेट्रोल पंप। जमलं, त्या चौकात कार्यक्रम झाला। तुम्ही कोण आहे पोलीस स्टेशनला? मी central gel. Central gel. जमलं। SP आपले राठोड आहेत ना संभाजीनगरचे? नाही, गेले। गेले? विनायक राठोड। झाली, हा, विनायक राठोड। जास्त दिवस टिकू देत नाही। माझ्यासोबत येतो। तमासोबत येतो। ओके, मुंबई ना जमगो काम। कारण जसं पेरलं उत्तम भाऊनं तसंच निघाले संदीप दादा। जसं पेराल तसं उगवल। बापाचं जीवन इमानदारीचं होतं, पोरग देशाच्या कामी आहे। जर बाप मध्ये माई पितो पाणी नाकन, शिक जरा खांदी काहीतरी। मार कन चार बालबचार बाप छू। काही झक मारी किदो तू? पाणी नाक नाकन ताणी, पाणी कमी नाक नाकन, जसे दुधेम जर पाणी दूध आलडायची, दुधेम पाणी नाकन लोक येत जण। तू पाणी नाकन, तू पाणी नाक नाकन पीची जको। बरोबर काहीची? अबे, आपल्या मायेनं पवित्र कोखातून जन्म दिलं, आपल्या मायेच्या दुधात दारूची भेसळ करणारी अवलाद, आई सामळ। जे बाप नानक्यापणे माई मरगे पीपीन दारू, ऊ याडी छेनी काही आज 25-30 वर्ष विधवा वेन फररीच, वो बालबच्चा केर मुंडे सामू देकन लगाडो छो तम। खूप पियो। तमेन सेवालाल महाराजेर सोगन छ, खूप पियो। बेवड्या पीपीन मरो। पण तमेन सेवालाल महाराजेर सोगन छ, दारू छोडो मत, खूप पियो। पण एक याद रकाडो, तमेन भोलेनाथेर सोगन, खूप पी। पण याद रकाड, केरी लेकी बाळे जिंदगी सत्यानाश मत कर। वाया मत कर, कुंवारो पिंताणी मर बाबा। 25 वर्षेर भेन विधवा वेन ताणी तांडेम फररीच, तरी बाप परेशान बाबू, छोरा हुंड्या हांग, बाप निंदेती, बाप शर्मेती मरच, छोरा घरेम पीन आवच, बाप शांतपणेती बाबू सोच रे। कारण सातबारे वारसदार जर फेल निकळ गेनी, तो जिंदगी मन मालम छे, माई 25 टक्का कोनी, 75 टक्का बेवड्या बेटेच। काही करच मारवा, केस करच मापर। काही करोस तो। तमेन तो म बोलो जन वाईट वाटरो ये, पण ऊ भेन जीव याडी, जर बाप वावर वेचन ताणी, अरे लोक फसा नाके रे, वावर वेचन ताणी वाया किदो, ओन काही मालम मार छोरी 25 वर्षे माई विधवा व्हेवाच करन ताणी। कनाई विचार किदे तम? तमार भेन जर मार बोलेन वाईट वाटरो विय, बेवड्या तार भेन दारूवाळेन देन देख। कारण ज्या मायनं, अरे मार याडी दिले माई ताव येतो, परबाती उठन गड्डी पिसणू लाग, पुरो मार कुटुंब भुको रिय करन ताणी तावेर परवा कोनी किदी। 4 वाजता उठन ताणी झुपडार घर वेतो, 4 वाजता उठन ताणी घटी पिसन ताणी पुरे परिवारेन ताणी बाटी खरावाळ मार याडी। आज लाख रुपया दिने तरी आई माझी। मायेचा सागर दिला तिने जीवनाधार. तडपत्या उन्हात, तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडविला उद्धार. 1972 रे माई दुष्काळ पडगो। 1972 रे माई दुष्काळ पडगो, केरी घर झुपडा रेते। रातभर पाणी माई घर चुव, मार याडी बाप सुते कोनी, पोता वेते, बाजे पोता नाके, बाजे हेट आवला देन सवारे। वो दन भूलगे तम। पगेन चप्पल कोनी मळो, ढाकड़ा पान बांधन ताणी, पगे माई चप्पल कोनी मळे तो ढाकड़ा पान बांधन ताणी दन काढे। वो उपकार भूलगे तम। नभीची सांबर तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये खूप आयुष्य भरेन. आई देवापाशी मी ग. आई तुलाच गमावेन, आई माझी. संदीप भाऊने आता लाख रुपये जरी दिले, संदीप भाऊने आता लाख रुपये जरी दिले, पण एक आवाज फोन मधला ये याडीर काढन दकाळ कर, डबल याडी लाख रुपया दिने तरी फोने पर्या बोलेवाळ छी। सरला अन्न पाणी। जगे माई आपण एक छा, आपणे सरीको दुसरो बनायवाळो बनाय कोनी। आपणे सरीको थंब जगे माई छे, आपणे सरीक आकी जगे माई छे, आपणे सरीको चेहरा जगे माई छे। बाबू, भेजा तुझे जमी पर, भेजा तुझे जमी पर, मानव शरीर देकर, भेजा तुझे जमी पर, तू उसके भुला ईश्वर का भजन करने को फुर्सत न मिले तुझे। मुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए राम। सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओम मंगल भवन मंगल हारी, प्रथम सुरसरत अजब बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान। अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान। एक मुखाने बोला, बोल जय जय हनुमान। एक मुखाने बोला, बोल जय जय हनुमान। अरे पातक पण अपने सर पर ले, देखो वीर जवान चले, माँ तुझे सलाम। थोडा आगान सरको बाबू। माँ तुझे सलाम। वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे। कालावतीबाई गोविंदरावजी पवार, हिंदू सामुदाय, 51 रुपया। ललीबाई गणेशराव पवार, हिंदू सामुदाय, 51 रुपया। और पोती बाबू, धन्यवाद। संतोष भाऊ ताराचंद राठोड, शिक्षक, संभाजीनगर, सिल्लोड, हिंदू सामुदाय, पोतो, हिंदू सामुदाय बाबू, 100 रुपया। पातक पण अपने सर पर। थोडा आगान सरको, जागा छे, पाणी आवगो, थोडा आगान सरको। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम। अरे वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे। मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती। बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी। तारा नामेरो बाबू। मोगलशाही आई। तेज बहादुर सिंग, शीख समाजेरो, समाजे सारू छिचापरे शहीद अर्पण कर दिने। अरे जिसकी जबान काट डाली लेकिन झुके नहीं मुगल के सामने, जिसका परिवार उजाड़ दिया, झुके नहीं मुगल के सामने। वो इतिहासेर हम छा। माझा सेवालाल महाराज, आज भी बाबो शिवाजी महाराजेर पंक्ते माईर मनक्या वेते, पण हमार महाराज लोक जंगी मुकाबला माई गुंग वेगे। हमार लोकुन इतिहास मालम छे बाबो। जान विचार बाबो झलकाणी राणी, जान विचार मिठू फुकिया। आज भी बंजारा लोई अन्याय दकागो वत शांत बेसेनी, ओन गोरमाटी लोई कच, जे शांत बेसच ओन गोरमाटी लोई छेई करन कच बाबू। पांद का पाना पर चार पुस्तक वाचलिदे, चार मजली बिल्डिंग बांधलिदे, म्हणजे जन्म देवाळो बाप हलकच समजलिदे तम। चार पुस्तक वाचलिदे, गाडी आवगी, माडी आवगी, अन याडी बापेन हलकट समजलिदे। चकेती जास्त जे याडी बाप वृद्धाश्रम माई छ, 50% आचेच बाबू कर्मचारी, 25% लबाड कर्मचारी छ। जिवंतपणे ये माई बेटे विय, तमेन सेवालाल माझे सोगन, जेर बोडी सासूर पटरो कोनी विय बाई, सडन जर मरेर विय तो सासून गाळी द। देवानं दिलेला श्राप फेल गेला। बापू माफी मांगन बोलूचू। देव दिने जको श्राप फेल चलो गो, पण याडी बाप दिने जको श्राप कधी फेल कोनी गो। रामराव बापू याडीन श्राप दिनो तो, अय काळ मुंडेर मारला लागेस मत कला, देख तार काळो मुंडो परच कर। ओ पुतळा याडीरो मुंडो काळो वेगोत बाबो। सती आणि साधुवृत्ती ही गावाची महासंपत्ती। चार पुस्तक वाचलिदे, जसे की इंग्लिश बोललिदे म्हणजे खूप तज्ञ वेगे काही तम। अरे आज बाबो बाबासाहेब आंबेडकर गाणं चू शिक घे सवर समाज।